मुल्जिम अब बच नहीं सकता, जुर्म अब छुप नहीं सकता। पंजाब पुलिस का जराइम पेशा अफराद के लिए इनकलाबी मुहिम का आगाज। जी बिल्कुल, मैं आपको बताऊंगा सीसीडी क्राइम कंट्रोल डिपार्टमेंट के बारे में, जिनको अभी चंद रोज ही हुए मगर संगीन क्राइम में मुलविस अफराद के खिलाफ उनका एक बड़ा एक्शन हुआ। जी इस वक्त हमारे साथ मौजूद हैं सैयद फरखान शाह। आज हम इनसे पूछेंगे क्राइम कंट्रोल डिपार्टमेंट के बारे में, क्योंकि चंद रोज ही हुए इनको एक्टिव हुए मगर उस दौरान इन्होंने लातदाद मुबैना पुलिस मुकाबले कर डाले। इनसे फरखान शाह से पूछते हैं, क्या इन पुलिस मुकाबलों से जराइम रेशो कम हो सकेगी? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुक्रिया आपने ज़हमत की राना साहब। ये जो पुलिस मुकाबले ना, ये आज से शुरू नहीं हुए। एक अरसा कबल जब उमर विरक साहब DSP इकबाल टाउन थे, आबद बॉक्सर साहब SHO सब्ज़ादार थे, तब मुकाबले में मुकाबले होते थे। मुकाबले से मुकाबला समझते हैं कि एक ने 2 मारे, अगले दिन उसने 4 मार दिए, उससे अगले दिन उसने 6 मार दिए। मौजूदा जो CCD के हेड है ना, सुहेल ज़फ़र चट्ठा साहब, उनकी मीटिंग्स में आपको पता है कि मैं ज़ाहिर है मैंने बोलना होता है, मैं इन्फॉर्मेशन तो रखता हूँ। तो इन्फॉर्मेशन जो मेरे तक आई है ना, वहाँ से उनकी नीयत जो सी है ना, वो क्रिस्टल क्लियर है कि उनका बेसिक पर्पस क्राइम कंट्रोल करना है। ठीक है, उनके ये अल्फाज हैं, जिस दिन से मैंने सुने हैं ना उनके अल्फाज, तो मैं इंस्पायर हुआ हूँ। आज आपको मैं वो अल्फाज दे रहा हूँ और वो तरदीद कर देंगे ये उन्होंने अल्फाज नहीं कहे। उन्होंने ये फरमाया है कि 10 तोले जेवर पहन के औरत बाज़ारों में फिर के खैर खरीद से घर वापस आएगी। 3 माह का टाइम दिया अपनी मीटिंग्स में। वो कह रहे हैं कि 3 विदिन 90 डेज, और कोई उसको लूटने वाला या उसे पूछने वाला नहीं होगा। इतना मैं सेफ कर दूंगा पंजाब को, ना सिर्फ लाहौर को। लाहौर की लिस्टें उन्होंने बनाई हैं कि नियर अबाउट 300 पीपल्स हैं जो क्रिमिनल हैं, जो जिनका सोर्स ऑफ इनकम ही क्राइम है। कुछ ऐसे लोग हैं जो प्रोफेशनल क्रिमिनल हैं, जिनका ओढ़ना बिछोना पूरी पूरी फैमिली क्रिमिनल्स हैं। उनकी समझे शामत आ गई है। शाह साहब मुझे ये भी बताएं कि ये अभी रिसेंटली रात का वाक़या है कि गुजरावाला में तो सुनने में ही आया है, बल्कि सुनने में नहीं बल्कि हतमी राय है, खबरें आ रही हैं, नशर हो रही हैं और उनको भी पुलिस मुकाबले में मार दिया। इस बारे में आप क्या कहेंगे? एक ही लड़का पकड़ा था खोकर, उसको मार दिया। ये मैसेज दिया उन लोगों को कि देखें, अदालत का एक तकद्दस है, एक एहतराम है। सेशन जज के पास पावर्स हैं, वो इस तरह कलम पकड़ के सजाए मौत देता और कलम तोड़ देता है। ठीक है, तो लोग कभी किसी जज के ख़िलाफ़ किसी ने कोई इलीगल कार्रवाई नहीं की, उसके फैसले को चैलेंज करना वो एक राइट है। ये मैसेज उन लोगों का है कि जो किसी, इसका मतलब ये होता है अदालत में मर्डर करने का कि असी किसी नू नहीं मान दे, किसी को आप मानते ही नहीं, आप कानून को मानते ही नहीं है। ये उन लोगों को एक मैसेज पास किया गया कि अगर अब किसी ने इस हद तक कानून हाथ में लिया तो उसका इनकाउंटर ही होगा, और साथी सब के आपको पता छुड़ाने आ जाते हैं। और ये मैं नहीं समझता कि कोई नेगेटिव काम किया। क्राइम कंट्रोल करने के लिए बड़े बड़े लोहे के चने इस CCD डिपार्टमेंट को चबाने पड़ेंगे। इनके ऊपर कंट्रोवर्सी भी होगी, क्रिमिनल लोगों के सोर्सेज ज़्यादा हैं। वो सोशल मीडिया आपको पता बेलगाम घोड़ा है, वो सोशल मीडिया पे अटैक करेंगे, किरदार कशी होगी, इस तरह का काम तो चलेगा ना। अब CCD एक्टिव हो गया, लेकिन क्रिमिनल्स भी एक पूरा माफिया है, वो भी एक्टिव है। इनके पीछे भी बड़े बड़े लोग हैं इदारों के। आप देख रहे हैं ना, तीसरे दिन पुलिस वाले आइस बेचते पकड़े जा रहे हैं, पुलिस वाले डाकुओं के साथी पकड़े जा रहे हैं। एक लाहौर की वाहिद SHO जो डाकुओं की साथी निकली, जिसके घर में हिस्से हो रहे हैं, इस तरह के भी पुलिस वाले हैं। तो फिर इस तरह के जो डिपार्टमेंट में या और इदारों में लोग हैं, हर तरह के लोग होते हैं ना। क्रिमिनल्स की एक फैमिली होती है। ये तकरीबन जितने भी पुलिस मुबैना पुलिस मुकाबले हुए हैं, उनमें एक ही आंसर जो है CCD की तरफ से वो जारी किया जाता है। इसमें कहाँ तक सदाकत है? ये वही चीज़ है जैसे मनशियात के पर्चे में आपने देखा होगा नीला शॉपर। मैंने कई दफ़ा प्रोग्राम्स में कहा कि यार शॉपर का किसी FIR में रंग ही चेंज कर लो,
کیونکہ جب ایک کرمنل پکڑا جاتا ہے نا تو اس کے پاس اس کے گینگ کے ایسے ایسے راز ہوتے ہیں کہ اگر وہ دے دے تو پولیس دنیا کے سارے کام چھوڑ کے، انہوں نے پولیس والوں کے مرڈر کیے ہوتے ہیں، انہوں نے اور بڑے بڑے ظلم کیے ہوتے ہیں، وہ بعض اوقات تو سچا اٹیک کر کے اپنا بندہ مار دیتے ہیں. اب یہ جیسے سیشن کورٹ گجرانوالہ میں جس نے قتل کیا ہے، اگر اس کو، آپ کا کیا خیال ہے کہ وہ بچ جاتا، جیل چلا جاتا، یہ ہو جاتا، وہ ہو جاتا، کیا اور لوگوں کا morale بلند نہیں ہونا تھا؟ میرے پاس ایک مبینہ اطلاع ہے کہ ہفتے والے دن لاہور سیشن کورٹ میں ڈی اے جی آپریشن بڑی اچھی ورکنگ کر رہے ہیں، فیصل کامران دی بیسٹ پرسن، انہوں نے ایک اے ایس آئی کا نمبر میرے پاس آ گیا، کہیں گے تو میں آپ کو وہ بھی بتا دوں گا، وہاں انہوں نے بھی ایک مبینہ اطلاع 15-16 سال کا لڑکا ججز گیٹ سے گرفتار کیا ہے، جس کے پاس سے 2 پستول برآمد ہوئے ہیں. ابھی تک پولیس مان نہیں رہی. ایک مبینہ اطلاع کے مطابق وہ بھی ایک کرمنل ہے اور سی سی ڈی کے حوالے کر دیا گیا. اس طرح کے بندے جو میرے معاشرے کا نسور ہے، آپس میں بیٹھے ہیں، بڑی کنٹروورسی ہے، پولیس ظلم کر رہی ہے، پولیس نجائز کر رہی ہے. جب سے آپ نے اور میں نے ہوش سنبھالا ہے، رانا صاحب وہ سارے کرمنلز، وہ نیفا ہو گیا، پولا سنیارا ہو گیا، وہ انو چمیل ہو گیا، یہ سارے زندہ ہوتے. آپ مجھے بتائیں، آپ اور میں کہاں ہوتے؟ آپ بلیو کریں گے کہ ہم لوگوں کو ایک پرچی آنی تھی، ہم نے سود پہ پیسے پکڑ کے ان کو دینے تھے کہ یار زندہ رہیں گے تو کما لیں گے. کئی لاتعداد ایگزامپلس جو ہیں یہ ماضی میں آپ نے دیکھی بھی، سنی بھی. جس طرح آپ نے بھی بات کی ہے کہ جی یہ ہمایوں گجر اور پولا سنیرا، جبکہ ہمایوں گجر جب اریسٹ ہوتا ہے، ٹھیک ہے، پولا سنیرا کے یہ ورڈ ہے کہ جدا یار ہمایوں گجر ہوئے، پولا سنیرا ہوئے تے انہوں پولیساں کنج پھڑ سکتی ہیں، مار کے سکتی ہے. تو پولیس نے اس کا چیلنج قبول کیا، اس کو وہاں پہ مروایا. سر اگر مروایا بھی ہے پر اس نے اپنے ہمایوں گجر کو متعلقہ جیل سے رہا بھی کروایا تھا. وہ سر آپ یہ دیکھیں نا، یہ سارے زندہ ہوتے تو ہم کہاں ہوتے؟ ہر تیسری گلی میں آپ کی وساطت سے سی سی ڈی کے جو ہے نا ہیڈ، ان کو ایک مشورہ دینا چاہتا ہوں، اجازت ہے مجھے؟ میں ان سے کہنا چاہتا ہوں آپ صرف 3 کرائم ختم کر دیں: جوا، منشیات، خاص طور پہ جو اب آئس آ گئی ہے، اور کبا خانے. آج تک جتنے بھی کرمنل پکڑے گئے ہیں نا، ظاہر ہے میرا تو کسی نے یہ نہیں کہا کہ میں نے اپنی امی کے آپریشن کے لیے واردات کی تھی. جس نے واردات کی ہے اس نے یا نشے کے لیے کی ہے، یا جوا کھیلنے کے لیے کی ہے، یا کسی عورت کے لیے، یا کسی تماش بینی یا کسی عورت کے اخراجات پورے کرنے کے لیے کیا. ٹھیک ہے، بیسیکلی یہ 3 کرائم آپ ختم کر دیں. اور میری ایک مبینہ اطلاع کے مطابق منشیات فروشوں کے بارے میں جو سہیل ظفر چٹھا صاحب کی پلاننگ ہے نا، یہ یہاں سے فارغ ہو جائے ذرا یہ دوسرا گن صاف کرنے کے لیے. میں ان کو کہتا ہوتا ہوں دروغہ جی، دروغے کا کام ہے علاقے کی صفائی کرنا. یہ دروغے ہیں اور صفائی کر رہے ہیں. آپ یہ دیکھیں، ایک پروفیشنل کلر ہے، ایک کرمنل ہے، ایک منشیات فروش ہے، کیا وہ آپ جیسے اور میرے جیسے کاروباری آدمی کے لیے فائدہ مند ہے؟ جو معاشرے کا نسور ہے، تو یہ تو ڈاکٹر ہیں، یہ تو آپریٹ کر کر کے جسم سے کینسر اور اس طرح کی چیزیں، اٹ ول ٹیک ٹائم. صاحب آپ کی باتیں تقریباً آلموسٹ سبھی حقیقت پر مبنی ہیں، پر مجھے یہ بتائیں کہ سی سی ٹی ڈپارٹمنٹ تو بنا لیا، مگر میرا موقف یہ ہے کہ جس سی سی ٹی ڈپارٹمنٹ جب بنایا تو اس میں نئی بھرتی کرتے، سینئرز جو تھے ان کو آپ لیتے جو پازیٹیو پہلو پہ کام کرتے رہے ہیں، مگر سی آئی اے کے ہی بندوں کو شفلنگ کر کے ان میں ڈال دیا. تو کیا سی آئی اے ڈپارٹمنٹ بالکل نکارا ہو گیا؟ کیا اس نے ماضی میں جتنی بھی پازیٹیو اینگل میں یا نیگیٹو اینگل میں جو بھی کارروائیاں کی، کیا وہ مثبت پہلو پر مبنی نہیں تھی؟ یہ آپ کی ساری باتیں ٹھیک ہے. جن کا پاسٹ ایک مضبوط تھا نا، جو اوریجنل کرائم فائٹر تھے، ان میں لیے ہیں. جو ان میں گڑبڑ کرے گا اس کو رگڑا مل جائے گا. گڑبڑ ان لاتعداد متعدد ایف آئی آر جو ہے مقدمات میں، میں نام نہیں لینا چاہوں گا، کئی ایسے لوگ آپ بھی جانتے ہیں، کئی ایسے لوگ شامل ہیں. تو ایکشن سے پہلے ہی اگر وہ لوگ شامل ہوں گے جو بے ایکشن ہوں گے، جن تو کا پھر کردار ایکشن کہاں رہے؟ لیکن یہ صرف سی سی ڈی پہ نہیں نا اپلائی کرنا چاہیے، یہ تو حکمرانوں کو، سیاستدانوں کو بھی کرنا چاہیے. آپ نوٹ کیجئے، جب سے میں نے ہوش سنبھالا ہے، وہی چند سیاستدان ہیں جو عروج پہ آتا ہے، سارے اسی کے ساتھ ہوتے ہیں. وہ پارٹی کا جو مرضی موٹو ہو، پارٹی کا جو مرضی منشور ہو، بندے تو وہی چہرے دیکھ رہے ہیں، بندے وہی ہیں.
मजबूरी है कि इन्हीं लोगों से काम लेना, लेकिन जो ऊपर बैठे हुए हैं ना, वो चेक एंड बैलेंस, मैं अंदर की मीटिंग्स की कई बातें नहीं बता सकता, मजबूरी होती है, ठीक है, लेकिन जो मीटिंग्स हैं सुहेल जफर चट्टा साहब की, वो ओरिजिनल क्राइम ख़त्म करने वाली है। शाह साहब, ये है कि जी सीसीडी क्राइम कंट्रोल डिपार्टमेंट एक इनकलाबी मुहिम का निशान है इस टाइम मौजूदा कंडीशन। सर आप देखिए 15-16 दिनों में 15-16 बंदे पार हो गए हैं, वो बेशक 2-2 करके हुए हैं या एक दिन में के हुए हैं, और तादाद 16 से ज़्यादा होगी, कम नहीं होगी। क्या ये कब्जा माफिया के खिलाफ भी ये कोई एक्शन करेंगे? कब्जा माफिया के खिलाफ तो ऐसा कमाल काम होगा कि आप देखेंगे, और जो मनशियात फरोशों के बारे में पॉलिसी है ना, ज़ीरो टॉलरेंस है। कब्जा माफिया जो स्टे लेके और इधर उधर, ये अभी स्लो एंड स्टडी विंस द रेस है। इस वक्त फर्स्ट जो इनकी प्रायोरिटी है वो डेंजरस क्रिमिनल है, जो फौरी तौर पे इंसानों की जानें लेते हैं। इसके बाद मनशियात वालों का आपने हाल देखना है, इसके बाद आपने उनका अंजाम देखना है कब्जा माफिया का। अब कोई नहीं बचेगा, ये आप बेशक थंबनेल पे लगा दीजिएगा, अब कोई नहीं बचेगा। जो जुर्म करेगा वो बच नहीं सकेगा, नेवर। कोई अब सीसीडी डिपार्टमेंट की ये ज़ीरो टॉलरेंस है। आपकी इजाज़त से सुहेल जफर चट्टा साहब से एक रिक्वेस्ट मैं और करना चाहता हूँ। वो 2 डिपार्टमेंट के हेड हैं, एंटी करप्शन के भी हैं। आपसे सर एक हम्बल मेरी सबमिशन है कि एंटी करप्शन को भी ऐसे एक्टिव कर दें, जो पुलिस में, मुख्तलिफ इदारों में, LDA में, कारपोरेशन में जो काली भेड़े हैं, जिस तरह आपने CCD को एक्टिव किया है ना, इस तरह अगर आप एंटी करप्शन में एक्टिव कर देना, तो कसम ले लें लोग सड़क पे बैग रख के जाएंगे, थाने में कोई बेगुनाह पकड़ा भी जाएगा ना, वो चुटकी बजाने से पहले उसको रिलीफ मिल जाएगा। सिर्फ आपके पास इस वक्त इख्तियार है। मेरी ये ख्वाहिश है कि जिस तरह आपने CCD डिपार्टमेंट को फुल एक्टिव कर दिया ना, रात 8-8 5-5 घंटे की मीटिंगें कर रहे हैं, ज़रा एंटी करप्शन वालों को भी थोड़ी सी उनको पेचकस से टाइट कर दें। जी नाजरीन, आपने फुरकान शाह साहब की बात सुनी कि लाहौर में आइंदा चंद महीनों में, बल्कि आइंदा चंद दिनों में क्राइम की रेशो, क्राइम का ग्राफ काफ़ी हद तक कम हो जाएगा। और जबकि इन्होंने दूसरी बड़ी बात ये कही कि सुहेल जफर चट्टा, जो कि इस टाइम CCD के एक्टिव पर्सन है, और उनकी बात बड़ी अहम है। उन्होंने कहा कि जी जब तक लाहौर शहर में एक औरत 20 तोला सोना पहनकर बाइज्जत तरीके से घूमेगी नहीं, तब तक मेरी CCD की एक्टिविटी जो है, मुबैना जराइम पेशा अफराद के खिलाफ मेरी जदोजहद जो है वो जारी सारी रहेगी। इसके साथ ही अपने मेज़बान राना हैदर को इजाज़त है। अल्लाह हाफिज़।